अरे बोरा अंकल, चाय चीनी लिया, दूध बळगो। आगो कालू बेटी, आगो। Good morning. Good morning बेटा, गुड मॉर्निंग। अतो टाइम काय में लगा दियो जो? अरे काय छे, केतली में चीनी बीत गी जी, इलिए खत्म तो गाल ले छूं। अच्छा, तो दूध तो कम ही पड़तो दिखे। पाणी कोनी गेरे तू इमें? इके मायने काई पाणी गेलो, तो पहले ही पाणी छे। अरे माला बाप, बना पलोयो दूध छे, पाणी तो गेलतो इके मायने। अरे पाणी मत गेर, पहले ही पाणी छे। अरे थोड़ो सो गेलबा दे नी, छन्नी कोई कोने। हाँ। चोखो तू ही पी लीजे, फेर मैं तो कोन पीऊं। तू पीजे, देजे कती छातली चाय लागली। बणगी। अरे मैं मारा हिसाब से बणाऊंला चाय आज। तू थारा हिसाब से बणावेलो कई? हाँ, एक कड़क बणाऊंला, कड़क है। पण बेटी इंदे थारो हिसाब कोन चाले, इंदे मारो हिसाब चालेलो। अरे आज मारो चालेलो, सुबह पहले उठार पिलायो तो मैंने भाई चाय बणवा मारी साथ। अरे तो चुल्लो छलका दियो जो ही खूब, तो मारी लिए चाय मैं मारा हिसाब से बणा लूंला। मैं मारा हिसाब से चाय बणाऊंला। अरे मैं कह रही चूल्हा माथे काई बणाओ जब सिलेंडर ही भरा लेने। सिलेंडर आपां 3 तारीख पाछे भरावांला। क्यों, 3 तारीख पाछे मुहूर्त है कई? नहीं, काई तो मैं सुनियो भाई दोबारा सिलेंडर फ्री में बळता बताया, इसलिए भाई 2-3 दिन तानी कतई पीछे लगावां। हाँ, सही, जब या तो फ्री को मार जाता देख। हाँ, फ्री में हो जा बढ़िया ही। एक चमची गेल दे चाय की। एक। अरे ओला री दे दे, ज्यादा कलक हो जाएली बेल। अरे कोना, मैं मारे हिसाब से बणा री छूं, रुक तो सही। अरे थारो हिसाब कोन चाले यार, कत्ती भी दिखे दी इंदे। अरे चाय के, देख। तू थाकी जे समझ में ले दिखे। अरे बेटी का बाप, थारे तो थारो डोकरो छे जो बस थया मारे चुप बणाई री चाय ले आओ छे। जो चोथी चाय गेलते मां को तो एक चमची में कलक हो जाए छे। अरे मां के अगर मैं ही बणाऊं तो चाय। बणा लिया री यार तू। अदरक गेल दियो? अदरक कोन गेरियो, अदरक गेरूंला। अरे अदरक यहाँ बढ़िया ले आओ ना, देख। बढ़िया ही थी, मैं काई कमी थे? अबे उठे है कि दादा और? दादा और तू ताचा चाय दे लियो था होला बने। ये टोस वोस है कोने? टोस वोस तो अंदर तू लेर तो कोना आयो। लेर काई आवे? पुलिस वाला मारे तने। अब समय तो होगो जो होगो। काट काटे मार मार। पुलिस वाला मारे जाए तो मने खूब अच्छी आवे तारी चक्कर। पण बोरा अंकल अश्यो मारिया चा, तने काई बताऊं, याद ही आवे मने तो। तू भी नहीं मारो नाम ले लेतो तो। नाम काई ले, पावर तो मार में खुद में ही घणो ही छे। मैं बाने पावर दिखा देतो, लेकिन मैं सोच्यो मैं कि काई पावर दिखावां। अच्छा ही छे, पुलिस वाला ने काको पावर दिखावे? छोटा मोटा ने पावर दिखा दिया तो फिर आपणा पावर को मतलब काई रियो? पावर खत्म हो जाए लो, तबे जी दिखाता है तो। ले बस छान ले, छान लिया। बोरा अंकल, हैं? चाय कसी ले आओ तू, रूपाली जे कसी जे? मेरी गोल्ड चाय। अरे रूपाली चाय ले, आपको रूपाली चाय में यहाँ स्वाद आओ जे, पूछे मत तू। अरे कुणसी रूपाली चाय बाबा साहब, मेरी गोल्ड सबसे बढ़िया हो छे। अरे बळ जाएलो तो, बोला नहीं दे, बळ जाएलो। ये तापला के काम थी गई। तुम तो सर तो बंदी के मनिया लागे जे। चल डालो बाबा साहब, और का चार चार गिलास पियो लगी। मैं तो दो कप पीऊंगा, पहले कह रही हूँ। अरे गर्मी का माने ताए कम पीबो कर। अरे गर्मी में चाय ज्यादा पीनी चाहिए उल्टी। जूस लेऊं ना थारे तानी जूस। जूस? हाँ। दुकान है तो बंद छे तो। अरे अभी गोप्या कन पपीता ले मंगाए ली छे, शाम ने पपीता को जूस बनाओला। चोखो ले चाल बान जगह दादा होने चाल। चाल ले। कप और थाली चाल थारे तानी। ले चाल। अजी रामवती बहन जी, अजी मानो खयो, काई गुंदरे से किम जिमा दिया बाबा। तो को गाल दो फिर। कालू उठा ले रे पातळ। कालू ताला बाम मकाए ली तो छुआरी पहली। अरे दादा बहन जी पातळ का ली कोने। दादा! हाँ? कायो को? टेंट कड़न गयो। कशो टेंट? अरे थारी चोट पर जाए, इंडे ही पड़्या छे कईं। सपनो आयो यार बेजा जोर को। अच्छो काय देख लियो सपना में बाबा साहब? अरे बोरा काय बताऊं तने, आपणे बा ब्याण कोनी की सेठी ब्याण? हाँ। बी कहे कोई छोरा को ब्याव छे। अच्छा। जो गयड़ा छा मेर छोरो। हाँ। अरे मैं बी ब्याण ने समझा री छूं। मैं को चांदड़ी मान जा काय कुंदरी से की के मायने पातळ राबत। अरे बा माल जाती की जिने पूछे जिने कचे ले जाओ पातल, ले जाओ पातल। कान न चलते जी पहले पातला बांध री छे। और तो काई मम्मी को बांध चोखो, मां कभी भाई लादी खाली ली, छोरो चाब ले लो दो। लगाई छे। मने ये बता, तने ब्याण जागा सपना क्यों आवे छे थारा? पड़ता है। भैण चोखी छे बा लखणा की छे। पहली गयो जणा यार गैर बढ़िया करी छी। जणा भाई याद रहेगी माता। ले, ले, चाय घाल भाई। अरे कुल दो तो कर ले। कर रिया चा तो, चाय तो घाल। ले, चाय तो घाल दूं छूं। रामेश्वर, रामेश्वर, ओ रामेश्वर, उठ। पनियाल चल, पण तू मने एक बात बता ले। हाँ? रात ने तो एसी वाला कमरा में सुतो चोर छो भाई देख यहाँ को। बिना तू एसी वालो कमरो क्या हो छे? हाँ। कमरो छे ऊंदरा को। बेटी, काई बताऊं तने, इकी भी एसी की जाली मां करे पांच-पांच, छह-छह ऊंदरा रेल की जियां निकल रहे यार। अरे तो तने ऊंदला छो काई मतलब, तू तो छामला बेड माले सोतो ने। छामला बेड माले, छामला बेड माले कियां सोऊं? बिके मायने सो बाल तो कोना री छी। बाल तो तू स्विच चालू करतो। चार बरा ला दियो तो भी डोरी ने। थे ही बताओगे तुम सरपंच, बा स्याला का दना का एसी छे। चाय पाछे पीऊंगा मैं। तेरी चोट पड़ जाए गधेड़ा, पर पहले बता तो या चीज। तने ध्यान कोन चली, दाता ही भाई गला में वा दे ली छे। अरे मैं देखो भाई, तावड़ा के कारण कमरा जूप रहे छे। चल कोई बात कोनी, तो चाय पानी पी जंगल जाया। जाया या? कद आया यो? रात ने पिंडे मायने सूट रहे छो, जना जंगल मंगल ही जा रहे छो। अच्छा, पहल सही छे। ताकि जिया कोन ने, 9-9 बजे ताई पड़्या रिया। खोल पुआ पूरी के छाक लगे रात ने। पुआ पूरी तो बापड़ो भलो ही रामेश्वर को जो बापड़ो पुड़िया बेल बाल रे खुआ दियो। नी थारे भरोसो तो राख उडेड़ी छी। यार सरपंच, आ तो तू गलत बात के लियो छे। गलत बात काई कह दियो? मैं कोन कले काम या लत्ता सब पूली बेल भगवान कायो कोई के? तने सतुनो तो कई रात को। कायो को? कायो को बता रे बेटी ने। काई बताओ, छोड़ रे दादा। सालो बना सतुना को दो दो बोतला पीबा भाई तने कुण कियो छो? दो बोतल पलीची रे आजी जो पीगो। पलीची? साला टाबरा मन काई लखण बजाला? काई कोन पड़े? काई कोन पड़े? वो तो मैं समझदार छूं, जद ने बार और कोई रेख ने देख ले तो लखण करे। सही बात है दादा। इंडार, काई काई देख्यो? मैं तो काई कोन देख्यो, और देख्यो भी जू तो मने काई मतलब था चीजा सूं, आगला की जिंदगी कियां भी जिए। सही सही बता दे, काई काई देख्यो? सही सही बता दूं? हाँ। देख दादा, मैं तो छत माल गयो छो। हाँ। जदा और डोली माल बैठो तो पूरा कपड़ा खोल रे। और एक तो कांच की बोतल ले मिली, जो कांच की कोनी छी, प्लास्टिक की बोतल छी, एक नमकीन को पाउच और दो कांदा छा। और मैं जे करने गयो तो अइयां कर रियो छो, अइयां। बोल रियो भी कोनी छो, अइयां। और बी बोतल ने अइयां कर रियो छो। थारे चोट पड़ जाए। मनिया लागे छे बस तीसरी पहली पीरियो दिखे छो। 35-40 छी रे आचल पर। तने मैं हजार बार कह दियो, छोरे का सामान काई मत पीबो करिए। अरे तो मने काई ध्यान छो, छत माला आ जाए लो यार। छत माला आ जाए लो, ध्यान राखबो कर। अरे तने मैं कहियो कोन जो ऊपरा ने भूत रहे हो छे। भूत रहे हो छे, पण मने गर्मी लाग रही जो मत के भाई थोड़ी सी घूम आवा। घूम आवा। ओ तो काई कोने, काई काई बात कर रही छो? सुन मारी बात, आगोड़ी ध्यान मत दीजे भाई, की कब्जी की दवाई छे, की कब्जी हो रही छे बेटी। कब्जी की दवाई कोन बा, मैं जानू छूं। काई छे तो फिर? बिना पीता ही छे, सब टेंशन दूर हो जाए छे। और तारी टेंशन मनी का दूर करो। तेरी चोट पड़ जाए, ये लखण कड़ सीख रहा है इधर तू, हैं? चालो ताबल जात यार, देख। गोरा थारा हाड़ पाले तोड़ दूला, देख लीजे छोरा का सामान ये बोतला खोली तो। अरे मने कोन ध्यान चालो ऊपर ना जालो अचानक। 35-40 पी रहे हो तो। ले लादा तू तो चाय पी ले रे यार। भाई रे, चाय जोरदार छे, कुण बनाई छी? चाय मैं ही बनाऊं तो और कुण छो दूसरो बनावा लो। तारी चोट पड़ जाए, इसो सांतरो तो मैं माली भैंस ने गुड़ को पानी पा दी छू। आ काई चाय बनाई थी यानी, पूरा मूड की ऐसी तैसी कर दी। चाय बताओगे सरपंच, कालू बनायो चा चाय। ओहो, मैं काई बनायो छे, मैं तो चाय बनाबो का ना, मारो झूठो नाम क्यों लगा रही छे? मतलब काम बिगड़ गो तो मारो नाम लगा रही छे, और सुधर जाए तो खुद को नाम। वाह। कालू सही सही बता दिले, हाल कौन बनायो छे चाय? दादा, मन चाय बनाबा आवे छे काई, बता। कौन आवे रे भाई? अरे का हाथ की चाय तो भाई के सोगन काई बताऊं, तू पिए ही कोन रे, कदे पिए ही कोन। ए, सुधार कर ले चांदड़ा, सुधार कर ले। चल पंच की सोगन, पूरो सामान चाय के मायने ओई गेल्यो छे, ओई गेल्यो छे। म्हाला दादा ने चीनी पसंद छे, म्हाला दादा ने चाय पसंद छे, थारी सोगन। रे दादा, मैं बताऊं रे साची साची बात, ओ मीठी चाय पा और तने मारबा में छे, इने ध्यान छे भाई, थारे शुगर की बीमारी छे। कोनी रे माया की सोगन, पहले जैसे आदमी रिया ही कोनी रे माया की। चल पंच, म्हारी बात सुन, थारी सोगन, थारो छोरो चाय बनायो छो, साला बाप सूं भी धोते लागे जाले छे। दादा, थारी सोगन, चाय मैं कोनी बनायो। अरे तो चाय तो सही यार लादा। तू एक न्यारो ही कतराक दना में जाबाळो छे? क्यों? अइयां धरती माळा बोझ छे तू। तू चाय पी लियो कई? पी लियो, बोल लियो। ला पर डाकखाना में चाल्यां था। डाकखाना में कां अब? अरे यार, वो काल को म्हारो माथो दूख रियो छे। और कोई गोली पड़ी हुई तो दे दे ही ना। गला तो एक ही गोली कोनी भाई, चल पंच। इने डाकखाना में लेगा चाहे कोरोना को बतार साला ने कर देला भर्ती। फिर देखता रीजो, रामेश्वर कठे गयो। बिल्कुल सही, छोटी मोटी बीमारी में डाकखाना मत दबाया। यो काई करोला कलेवा को? काई करां पोरा कलेवा को? कलेवा की तो बात ही है सरपंच, म्हारी बात सुन ध्यान सूं। हैं? अब अपन सुबह सुबह चाहे जो हल्का फुल्का नाश्ता सूं ही पेट भरनो पड़ेलो। हैं? हल्का फुल्का नाश्ता सूं ही पेट भरनो पड़ेलो, हल्का ही छे। क्यों? क्योंकि अब राशन पिंदो पकड़ लियो। कई रे? पूलो चून पीते ही हल्का ही छे। थारी चोट पड़ जाए, काल तो टंकी भरेड़ी देखी छी। काल टंकी भरी छी, पण बाबा साहब 5 किलो चून तो काल ही ओछन दियो। 5 किलो में काई मो कर दिया? 5 किलो में दे, 2.5 किलो तो थारो मिंदो पेरा को। बच्यो 2.5 किलो में 1.5 किलो और 1.5 किलो तू, मैं तो थारी सोगन चार पुआ सूं पेट भरी छूं रात में। अरे मैं भी दादा चार पांच पुआ ही खायो छो। अरे तो एक काम को ना, बाबा साहब ने पुआ की छाप ले दियो छो, मेल बता री भाई, सुबह काम आ जाएला, पण बेटी को बाप पूला पुआ राती पहला को। तो तने सही बताऊं भाई, रात ने भूख लगी तो उठ खा को मैं। थोड़ो डाइट मारा कंट्रोल राख। म्हारी बात सुने, अब आपणे कहे तो राशन थोड़ो कम छे, तो एक टेम को ही खानो चालेलो, एक टेम हल्को फुल्को नाश्तो। ए साला, एक टेम कई रे होला, हैं? दोनों टेम ही, लेकिन थोड़ो हळो हळो कर दियो अब, हैं? जरा भाई तीन चार रोटी पर आओ चाक बेटी, बड़े अब तू दो कर दे। भाई को ना, आपणे तो तीन चार ही चलेली रोटी, चाहे सो रेबो मंजूर कोनी मने। यार सरपंच कोई बात ही कोनी समझ लियो। बात काई कर ली के मैंने? अरे बेटी दुकाना सारी बंद छे नी तो राशन तो लिया वा। तो तू पल्ली कान टकी हो तो मैं माथा कराई डर जाता। ले चाल दादा आपणे। ले उठ रही यार। लो, आपणे कने चाल। तू क्या बेहतर मत था नहीं चाहिए, नाश्ता पानी की व्यवस्था करूं छूं, हाथ पग धो ला जाओ बिंदे। चोको। लादा अब काई करो, बोरो तो हमने से 2-3 दिन में ही धाप गो। तो धापे कोनी लो कई, सड़ाओ थाकी जिया रोटा कुण तोड़े छे, हैं? तो पुड़िया की छापड़ी कन्ने मेल देवो तो बिको ओढ़ कुण लेवो छे? तो मैं काई करतो था, अब चार जणा था, फिर मैं तो बनातो यार पुआ पूड़ी तो। पुआ पूड़ी बना लियो, सही बात है, पण बाको ओढ़ ही ले लिया। और तो ओढ़ काई खाओ सही पेट भर तो। तो थाकी जिया कुण खावे छे, दो चार पुआ पूड़ी खा लेवे, हैं? पूरी छापड़ी ने परेगा। अब परेगा तो परेगा ही के मान का जे पेट छे, पेट भूख लागी तो लागी। लागी, कम खाओ, थोड़ो हिसाब सूं। काई ने, अरे मारी बात सुन ले दादा, देख साफ साफ बात तो आ छे। हाँ। मैं जाऊंला घरा ने। घरा ने? तने बाहर निकल खंदा दी तू घरा ने। काल आली भूल गो कई साला का हाल ताणी घाव भरया कोनी ढंग सूं, घरा ने जाय लो। अरे तो आप जिया सोच रहा था, ये काम ही कोनी रियो। आप काई सोच रहा था? भाई बोरा घरा जावाला, बढ़िया खावाला, पीवाला, काई मिल रियो कोनी अंडे तो। ओ भी खूब छे, खूब मिल रियो छे। पेट भर जाए जो खूब छे। हाँ, और सुनो मारी बात, शाम ने चूरमो दाल बाटी बनवा लो। हाँ, समझ रहे हो कोनी बात? बनवा दियो, काय कोनी बनवाओ तू? अरे मैं कह रही तो मैं भी कब चूल्हा के कन्ने देखे तो सड़ा ऐसी मोटी गलोड़ी घी की भर मेल में ले छे। मैंने हिसाब सूं गेरला, समझ गा? फिर तो मजो आ जालो शाम ने तो। हाँ, लेकिन थे ये स्वाद के अनुसार ही खाजो, एक साथ और मत ले लीजो। आंटी में जालो काई बोरो? अरे आएड़ो ही जब आपड़ो आंटी में। काई आए लो रे? तो यहाँ छे 15 दिन छे। हाँ। बढ़िया घी खा और बॉडी शॉडी बना ले आपा तो। माँ, अरे तू छने थोड़ो कम खाबो कर भाया। लादा मैं रात ने ही कोनी खायो यार। हाँ, वो तो शरीर छे 20 साल से। मैं तो देख भाया, पहले ही मारी काया ने देखकर चालू छूं। काया ने देखकर चाले छो। तो अब नहा लो धो ला, काई करला? नहाई धोई पाछे करला। अब तन ध्यान छे गांव के मायने तो जा कोनी सका। अर मैं रामेश्वर थोड़ो खेता में घूमे आवा छा, अर हड़ो मोटो कोई काम हो तो काम करे आवा छा। चोखो जाओ फिर। हाँ, अर सुन तू, बी बोरा ने जा अर काम करवा दे बेटी। अरे काई काम, मैं काई काम कोनी करूँ? रे स्याणो छे भाई हो, भारी झाड़ी रे खड़वा दे बी एकला सूं कोनी हो यार। मैं और भारी झाड़ी खड़ूला मैं? रे तारी का खड़ा दे पड़ता। आपणे जो काई काम करनो है, आपां तो नहावांला बार और सोवांला बढ़िया रोटी खार। कटा दीजे बेटी। पोदरी रोटियां कुण देलो, मैं खेरी छूं तने। साला कुजात आदमी खेबो मान जाबो करे एक तो। काम करा दे बिने जार। तो थोड़ो सी कर बस। हाँ, अरे सुने, नाश्तो पाणी थारे हिसाब से देख लीजे, इयां कंजूसी ना होवे, हैं? दादा, मैं या खेरी छूं, आपां ने बढ़िया खार बॉडी शोडी बनाणी छे। अगर आकी बॉडी बन गई छे तो आपां ने बोतलां कोनी। कोई दिक्कत कोनी। लाडा, तू के तो मैं म्हारा घरे ही चल जाऊं। नहीं। थे दोनी बाप बेटो ही रे जाजोड़े। चोखो सुन, इतना ही भी थोड़ो सो घी काट दीजे साइड में। मजा आयो तो फिर, है ने? हाँ, जाओ। काम करा दीजे म्हारो भायो। हो, हो। है ने? बापड़ा ने परेशान मत करजे ज्यादा। हैं? अरे भाई, इयां छे जण की लाडी को फोन आवलो, हाँ। तो मैं करा दूंला बात। कराई दीजे, मने याद आवे छे। करा दूंला। मालजादी की ने बिने तो बिने ही कोनी आ री याद, फेर थने काई की याद आवे छे? हैं? अब बिने ना आवे तो काई छे, मैं तो बैठो छूं, मने तो आवे ही के। आगी, तने काई बताऊं बाबू? कोई बात कोनी, म्हारे मूड ने खराब मत कर। अरे रात ने फोन करे तो म्हारा फोन लटाई कोनी। फोन करियो तू? हाँ। कितने बजे से करियो जो? 2:15 बज रहा था। उल्टो जवाब तो देनो चाहिए। 2:15 बजे फोन करियो जो, 2:15 बजे फोन ठावली के रात ने। हाँ? अरे यार दादा, अतरी सी तो सोच वो करे भाई, कोई बात कोनी, तू तो रात ने कोनी सूतो छो, पण आगला आदमी उठ दे, वो तो सूतो लोग है। मैं देखो कांटी जाग री होली। जागी रे। अरे वो कई बार 3-3 बजे तक जागती रे छे, जिसो देख्यो मैं। 3-3 बजे तक जागे छे? हाँ बा, देखती रे छे फोन के मायने, खाना कैसे बनाए, गोटा कैसे लगाए, यो देखती रे छे। चोखो कोई बात कोनी। ले जाया फिर तू। चोखो जाया आऊं छूं मैं, है ने? जाया। बोरा गन सो फोन करा दीजे, खाणो बनता ही, है ने? थे भी आए जैसे टाइम वाले। ओ, बाहर आओ, चल जाता ही बाबा। रामेश्वर डट रे। वो गयो, वो गयो। रे चांदना डट जा, बढ़ जा। रामेश्वर। हाँ? नंचा का भी बाजरी तो जोर की छे रे। हाँ यार, निका खूब डांडा छे तो निका दबार गेर दे जो गोबरियो। अरे गोबरियो भी गेरे छे, फिर पाणी भी बढ़िया छे। हाँ, अरे फिर पीसा भी जब आया। पीसा सु काई हो छे बाबा, पाणी बढ़िया है ना, छाटो टेम लाग जाए छे। हाँ, सही बात है यार लाडा। हाँ, आपणे भाया गोबरियो गेर पाणी को छांटो देवा ही कोनी, जना कड़सू है बाजरिया। अरे आपणे दोनों जनी तो चाले, जब वो जी पे रहेगा, आप खेत में चलावा। ओ कुण को फोन आयो? माड़ा तेजी को बेई फोन करे थे रे। कुण सो बेई? वो कोनी के घनश्याम हो। अच्छा, अच्छा, उन नूरो कियां फोन कर रहे आज? हेलो, राम राम बेई जी। हाँ, घरा सब मौज में, थाने ध्यान छा, आपा तो मौज में ही रेवा छा। अच्छा, नहीं, नहीं, आपणे रांडास में तो नाम कोई कोनी कोरोनो। तो यार बेई, तू भी मजा लेवो छे साला, पूरा देश में कई विश्व में कोरोना फैल रह्यो छे, तो फिर रांडास कोई अछूतो छे कई? हाँ, इंडे भी छे। अरे बेई, काई बताऊं थाने, आपणे पड़ोस में ही जी, काल या मान लो एक टाबर का डंडा की दे देर सुझा दिया। हाँ। हाँ भैया, आपणे तो सब बढ़िया थे, थाने जान छे, मैं तो भाई सुरक्षा सु रे रहता। हाँ। हाँ भाई, थे भी बहन जी ने टेमा टेम अजवाण की भापी दुआता रीजो। ओ कोई पतो कोनी बहन जी, ओ टके कोनी एक जगह। हाँ। तो को आज कहिया मला दिया उन्होंने माँ घोड़ी। हाँ, नहीं, नहीं, छोरा की काई छे के अबार कड़नी कुण बैठा रिया, थोड़ा दिना ताई डार दिया, वो 21 साल को जाए। हाँ। नहीं, वार्ड पंच है ना अबार, वार्ड नंबर 2 को वार्ड पंच। हाँ, और भैया, भाई, पढ़ाई में तो काई छे के को मन कम छे। तो आप पूरो राजनीति में ही ले रहे थे यार भाई। अब या छे अगली साल तक पे प्रधानमंत्री की तैयारी करावला। हाँ, कोई जानकारी छे वो कह दियो तो जन कि हाँ भाई, बढ़िया तैयारी हो जाए लिया आपणे कन। हाँ, अब वो तो थाने ध्यान छे फिर बनेड़ो ही छे प्रधानमंत्री, अब कड़े बच्चा छे पहले जैसे आदमी, हैं? और फिर थाने ध्यान छे सुंदर सुशील टकाऊ कोई कोनी। अच्छा, रिश्तो आयो छे कई? अच्छा। हाँ तो बाबा कर देला, कोई दिक्कत कोनी। हैं? हाँ। रामेश्वर। हाँ? आपणी किस्मत कियां जोर का री छे साला। काई बात होगी लादा? अरे काल्या ताणी रिश्तो आयो छे, आगलो आई केरे जण की गाड़ी देऊं तो कछ स्कॉर्पियो ही देऊं, नहीं देऊं ही कोनी। गाड़ी? हाँ। तो रुक, मने बात कर। हाँ भाई जी। अजी देखो, मारी बात सुनो, अब थाने ध्यान छे छोरो सीधो प्रधानमंत्री बनेड़ो छे। हाँ। अजी, अब थाने काई बताऊं, गांव के मायने तो छोरा ने प्रधानमंत्री का नाम से ही बुलावे छे। काई छे कि लोगां ने पतो चले कि हाँ भाई बणगो प्रधानमंत्री तो। हाँ। अजी स्कॉर्पियो तो थाने ध्यान छे, आजकल बकरी चराबाळा ने दे दे छे। हैं, ज्यादा भी नहीं तो भाई कम से कम भाई फॉर्च्यूनर तो होनी चाहिए, हैं? हैं? अब थाने ध्यान छे प्रधानमंत्री स्कॉर्पियो में बैठे तो को लागलो। हाँ, अब नहीं, नहीं भाई जी, मारी बात सुनो। बार परसों के दिन ही थाकी सोगन, चासणीपुरा से एक रिश्तो आयो छो। बे आ कह दी के मैं तो कहे, लादू जी, BMW देऊंला तने, नहीं मैं देऊं ही कोनी। जणा मैं को, नहीं, नहीं भाई। हाँ, मने ध्यान छो भाई, मने ध्यान छो कि तू ही रिश्तो करावलो और मैं थारा के पास ही छोरी लेऊंला, नहीं मैं लेऊं ही कोनी। हाँ। हाँ भाई, तो भाई जण की कन्या रे कळस रे बाबा एक फॉर्च्यूनर दे दीजो, और तो काई छे। अब बाकी है थाकी इच्छा छे भाई, थाके अनुसार कर दीजो। हाँ, ओ, हाँ, कोई दिक्कत कोनी, आराम से बता दीजो, थे मने फोन कर। चलो ठीक। काई बात होगी लादा? रामेश्वर। हैं? फॉर्च्यूनर में घूमबा ताणी तैयार हो जा भाया। फॉर्च्यूनर? अरे आपणे काल्या ताणी रिश्तो आयो छे, आगलो आ कह रहे छे कि फॉर्च्यूनर गाड़ी दूंला मैं तो ब्याव के मायने। अरे यार लादा, ऊंचो मातो मत करे। ऊंचो मातो ईके मायने काई कर रियो छूं? आगलो खुद तैयार हो जणा मैं क्यों नटतो बाबा? अरे आपणे कन्या रे कळस ले ले यार। कन्या रे कळस क्यों ले लियो भाया? हैं? तने ध्यान छे, आपणे छोरा ने वार्ड पंच बनाया जणा कतरा पीसा लाग्या था? बता। अरे पीसा तो लाग्या था, पण काई आगला कने काढ लो। आगलो खुद कढवा रे जणा मैं क्यों कोनी काढूं? हैं? आगलो खुद ये करे छे मारी नाड़ काट, जणा फिर आपां ने काटवा में काई जोर आ रियो छे, ये बता दे तू। अरे गांव में बातां बणावेला लोग, और तो काई छे यार। बणा ला तो, हैं? बा तने ध्यान छे बीं नोला की कुण बणा रिया काई? काई? वो नोलो कुण मांग्यो काई बींका छोरा आळा के सासरा आळा कने? तो नोला का छोरा तो साला बकरियां चरावे छे, हैं? मावड़ो छोरो तो वार्ड पंच है। मारो छोरो भी बकरी चरातो, जणा मैं स्प्लेंडर में भी राजी हो जातो। ओ तो कोनी है, बता। नहीं, बा बात तो सही है, पण देख ले, लोग कड़े ऊंचो मातो करे जावे। जो बीसे मने कोई मतलब कोनी भाई, मैं तो मारा छोरा गेल कोई ज्यादा कोनी मांगी। समझ रहे छे कोनी बात, हैं? भाई, मावड़ो BMW दे रियो छे वो, मैं चल कोई बात कोनी, भाई मावड़ो खास आदमी छे, जणा मैं फॉर्च्यूनर में राजी होगो। सही छे कोनी? ना, बा बात तो सही छे, बार फूलिया के मेल छी के? हाँ। जणा मैं, रामनाथ और गोपी रे, वो गोपी रे जा। हाँ। जणा बुने नोलो भी आगो। हाँ। जणा नोलो और कोई ऊंचो बात खे दी रे। अच्छा। जिन्हें गोपी उठ के, नोला कां बात कर रियो छे तू? हाँ। तने ध्यान छे कोनी तू काई ओदी घाले जो आगला में? जो सालो कटगो पांच आदमी में। तो नोला रे कटगा ला, नोला सूं आपां ने काई मतलब? और गोपी रे कने आपां कां बैठांला? और सुण मारी बात। हाँ। मावड़ो छोरो जतरा 21 साल को न वे ने, जतरे मैं तो भाया अइयां ही मांगूंला। और जी दन 21 साल को हो जाएलो ने, बीं पाछे भाया मैं देख लूंला मारे हिसाब सूं। अगर कोई रिश्ता आएला, जद तो मांग लूंला, और ना आया जणा कन्या रे कळस लेर बैठ। आपणे डर जावे, 21 साल को हो जावा दे छोरा ने। क्यों जावा दूं? पहली फॉर्च्यूनर आ री छे ना, फॉर्च्यूनर लो, मावड़ो काई जाए। अरे लादा, तू समझदारी कर लो तो थारी बड़ाई होली गांव में। मने कुण करनी समझदारी, हैं? सारी दुनिया आई करी छे ना, मने करबा में काई जोर आएलो। एक बार तू सोच, आगला कन कन्या रे कळस ले लो, तो बात होली, लादू ठेकेदार 1 रुपयो लियो छे कचोळा में। बता सोच। आपां ने कुण लेणो भाई रामेश्वर, तने ध्यान छे 1 रुपया की बात होली 1 घंटा ताणी, 1 घंटा ताणी तो आ होली कि भाई रा लादा सरपंच के तले तले देखी, आपका छोरा का ब्याव में कन्या रे कळस लियो छे, हैं? पण तू सोच, फॉर्च्यूनर आ जाली जणा ये मान ले सारी जिंदगी घूमला, सारी जिंदगी। बता। मारे तो बैटरी कोनी लादा थारी बात है यार। चोखो तू कोठी का पींदा में पड़, तने कोई मतलब ही कोनी। मैं तो भाई हमारा छोरा को ब्याव अइयां ही करूँला, नी करूँ ही कोनी। समझ गो छे? थारे जचे जियां कर भाई, मारे तो खेबा को मतलब जो मैं तो तने समझा दियो। तू मने मत समझा, ले चाल तू तो बुनने खेतां में घूमे आवा। हनो, राम राम नोदा भाई। राम राम भाभी जी, राम राम। मैं केनू छूं था कन फोन नी है तो थाने फोन मैं दुवा दूंला। इथे लोधा भाई का फोन में लाग बगलो। हाँ, बात कर लो। यार लोधा भाई, तू मने या लागे म्हाली बत्तियां बुझातो दिखे छे। बत्तियां नी बुझा छे तो काय करियो छे बाबा साहब, 2 दिन का मायने कोई असर ही कोनी पड़े बाके। नी तू कियो जियां जियां मैं कर लियो छूं, तू कियो भाई बेल पतला का जूस का मायने ऊंदला की दवाई मिला दे, मैं दे दियो, बीचू भी कोई असर कोनी पड़ियो। तू कियो पुआ पुलिया का मायने ऊंदला की दवाई मिला दे, दे दियो, बीचू भी कोई असर कोनी पड़ियो। नी भाई, कोई हली मोती बुखार तो आवे बाके तो थाली चुगल अत्तो छो भी असर कोनी। ये रामेश्वर का जरूर थोड़ो बहुत तक्कल वक्कल आ जाए, तो वो तो आपनो टारगेट ही कोनी। बीचू तो आपणे को लेनो देनो ही कोनी यार। तो या बता अब काई करनो ते। हाँ। हाँ। ठीक है लोधा भाई, तू पता नी जो काम करतो दूंला, पण आज की नात कतन की नात होनी चाहिए। सुबह बाद दोनों बाप बेटा की नाच होती है तू। गोरा अंकल! ये लोधा भाई, मैं पाछे बात करूँ, पिन्नो आगो। हाँ कानू बेटी। अरे अंडे काई करियो तू? अरे थारी बोरन काकी चो बात करनी छूं यार। मैं माने रे मदी को कांडी कोड़ गयो। अरे जाबन कने जाऊँ ना, पाला का मायने तो आयो छूं, पण तू बाबा साहब थारा डोकरा का रोला करवा दियो आज। क्यों? चाय कुण बनाए छो? चाय तो दोनी बनाए छा। तू बनाए छो साला, चीनी कुण गेली बीमें, चाय कुण गेली, तू ही गेल्यो। मैं गेली छूं चाय चीनी तो। और फिर भी ते मने मना क्यों करी बींदे? अरे तो वो काई छे जोश जोश के मायने बा चीनी ज्यादा गिर गई थी। फिर मैं देख्यो बार दादा ने क्या तो वो कुटलो जिसो कोनी कियो। तू छत्ता भाई कालो वाला हम कोली। और काई छे। मने यार कालो एक बात बता ले। हाँ। ये माला तू मल्यो छे, तो मलती ते में थाली आखली इच्छा काई ले? वो तो मरला जद देखला। नहीं, पहले भी बताए दे बाली मने तो। तो अबार तने काई करनो छे? नहीं, एक बार बता तो दे कालू। अरे तो वो मरला जद देखला आखिरी इच्छा। ये माला आज लात नहीं तू मल्यो छे, फेर बता। बता दूं? काई पूछेला, छोड़ रे तू तो आखिरी इच्छा। नहीं, कालू बेटी तने मल चौगन से बता। अरे नहीं रे, बता तू काई कर लो तो। नहीं, मैं पूरी करबा की कोशिश करूँला। नहीं, वो तो मैं मरूला, जद म्हारा दादा ने बता दूंला, वो ही पूरी कर देलो म्हारी आखिरी इच्छा। मलबा को भलो छो कोनी, तू बाली बता मने तो। बता दी कोई? हाँ। बात छे, जद मैं चौथी क्लास में पढ़तो छो बी टाइम की, और बी टाइम के मायने छे, आपणे वो मूंगियो भाई कोनी काई? हाँ। बीकी पोती पढ़े छी म्हारी साथ, बीसू मैं प्रेम कर्यो छो, और बीका प्रेम में मैं अतरो पागल हुयो छो, अतो पागल तो कोई नशा के मायने भी कोनी होवे। और या मान ले म्हाका प्रेम ने 5-7 महीना होगा छा, म्हे हमेशा खावे पीवे साथ छा, खेले कूदे साथ छा, और तो और अगर परीक्षा के मायने कोई क्वेश्चन भी आवो छो, तो म्हे बीने दोनी बैठ सॉल्व करे छा। अयां करता करता प्यार प्रेम चालतो रियो, म्हाको चालतो रियो। बा भी हंसमुख र म्हासू बातां करे छी, प्यार प्रेम सू करे छी। कई बार तो बा आपका डोकरा का फोन सू फोन करे छी, क्योंकि बी टाइम में फोन तो छो कोनी म्हां कने। हाँ। कोनी छो। तो बे खूब वादा करी कि मैं तेरे साथ ही रहूंगी, तू ही है मेरा सब कुछ, तेरे सिवा किसी के और के पास जाऊंगी नहीं, तेरे से ही शादी करूंगी, वो करूंगी। फेर काई आगे की बता। फिर एक दिन भाई स्कूल कोनी आई, जो मदे को कांटी को तबीयत खराब हो गई, जिससे कोनी आई होली स्कूल। और दूसरे दिन जाए मिठाई को डब्बो लेर आई और मने आर काई कहते? काई कहते बता कालू बेटी। कि म्हारो डोकरो म्हारी सगाई कर दियो। फेर काई हो? बस बी दन ही छे, मैं मिठाई का डब्बा ने फेंक आयो और बा कॉपी किताबां ने छोड़ आयो। तो म्हारी आखिरी इच्छा तो आ ही छे कि बा आपका मुंडा सू मने या कह दे कि कालू बेवफा मैं थी, तू नहीं था। तो ये तो मैं खोज लबी का नंबर छे की थारे कने? नंबर तो कोनी, ब्लॉक कर दी नंबरां तो कर दी। तो म्हारा फोन सू फोन कर ले। अरे फोन करे भी छो मैं एक दिन दूसरा का फोन सू। फेर काई हो? बीको ब्याह हुयो छो, जो बीको बींद फोन उठायो, जो मैं भी जोश जोश में कह दियो कि मैं ना उसका आशिक बोल रहा हूँ, जा कर ले तेरे में करना है जो। वो फिर मने कियो, आजा तो एक दिन मिलने आ वहाँ पे। हाँ, तब मिलवा ने बुला लिया तने। जो मैं कां डरपो छो। हाँ? भाई मैं तो सच्चो प्रेम कर्यो छो। सच्चा प्रेम करवा वाला क्यों डरपे? जो मैं गयो और ऐसे मार्या मने कि पूछे मत। एकलो लेगो छो के तू? आ बात है, मैं म्हारा दादा ने भी कोनी कियो। कोई बात कोनी कालू, देखा आज शाम तानी आ इच्छा पूरी करवा की कोशिश कर लांगा मैं। ले चाल आजा, बाली जाली का दला पतो। ये कुण जा रहा है भाई? वो तो लादे भाई और रामेश्वर ही लाग रहा है। लादे भाई, ओ रामेश्वर। हाँ। अरे इठे आओ। लाज रे दिखा रामेश्वर। काई बात होगी? कठन जा रिया छो? अरे जाबा न तो कठे जागा बाबा, इंडे ही डोल रिया छा। मैं काई रिया, सीधा सीधा जा रिया छा, जदा मैं हेलो दे लियो, मैं को दो बात ही कर लिया। हाँ तो आगा बाबा, कर लो दो बात, काई केबा में छे? अरे कर रियो काई छे तू यहाँ? मैं तो काई छे बूणी काट रियो छूं, जदा बूर रियो छूं इने। अरे तो थारी चोट पड़ जाए यार, पड़ा ने क्यों काटे छे? अरे यो कोने सूख गो छो। अच्छा, अच्छा। तो काई सूटा में पड़्यो या तू ही काट दियो? नहीं, मैं ही काट दियो, वो काई छे ट्रैक्टर आड़े छो ही के। अच्छा। जदा तो आज उन्हें कठन जा रिया छो? बस भाया, उन्हें खेता में ही डोल रिया छा। खेता में, जो भी बोरा का खेता में? बोरा का में काई को भाया, बोरा का में कोई हाट पसेड़ी छे काई? लॉकडाउन लाग रियो छे यार, दूसरा का खेता में चोखा को लागो। दूसरा का खेता ताणी म्हे कोई सासरा में आयड़ा छा काई, हैं? और फेर तू काई इंडे थारी ऐसी तैसी करा रियो छे। वो तो मारो खेत छे, जणा छूं मैं तो। तो म्हे भी म्हाका रामेसर का धर्म भाई का खेत में छा। धर्म भाई? और थारो धर्म भाई कोनी बणे छो कि 4 साल पहले? अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, लुगड़ी ओढ़ाई तो बोरो, रामेसर बोरा की बीनणी ने। वो बोरा को काको कुण मरे छो? काको, काको। काको मरे छो। बोरो गंगा जी के जणा बणा रहे जो। अच्छा, बोरा न धर्म भाई बणा मिले छे। हाँ। समझ गो, समझ गो मैं। वो काई छे, बीं कने पीसा छे, जदा साथ लाग रिया छो थे, जदा धर्म भाई बणायो छे बीने। ये छपरा ने कहते थारे फावड़ा की देर माथो खोल देला सड़ा ई टेम में लॉकडाउन में, न तो कोई कैसलो न और क्यों बात, और कोई ने पतो भी कोनी चललो, और बूणी का खाडा में दाब जावला। समझा दे भाया। ले लादे भाया, तू तो आजा, चाय मंगाऊं छूं, चाय पी ले। देख भाई छपरा, तू चाहे रिश्तेदार वे, तू चाहे भाईबंद वे, 2 गज की दूरी, मास्क है जरूरी। परे ही रे, चोखो लागलो जदी। तो कुण सो म्हाके मायने कोरोना छे लादे भाया, आपां तो घर का आदमी छा। मारे मायने छे कोरोना, आजा, आजा। कोरोना छे? हाँ। नहीं, फेर तो काई छे, दूर ही सही छा। हाँ, तो बस तो, बूर ले थारा खाडा न। चोखो फेर थे चालो और काई छे। जावई ला तो। पण घरा बैठ जाओ। कोनी बैठां। है कि माय जाऊं, छपरो बड़ो पटेल बणे छे। अरे यार, घेरे चालता ही वो काई गोदम हो गो। हेलो। हाँ। अरे दादा, कोठे छे? अरे आ रियो छूं। अरे कत्ती देर में आवलो घरा? आगो, आगो, बस उन्हें बोरा का बाजरो देखबा चलगो छो यार। अरे तो कत्ती देर में आवलो घरा, जल्दी सी घरा आ जा। काई बात होगी? अरे घरा ने गोदम होगा। हैं? अरे जल्दी सी आजा। रामेसर। चोखो, चोखो, आगो, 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 आगो। आगो, आगो नहीं, 2 ही मिनट के मायने आजा। चलो ठीक।